الحمدللہ رب العالمین والصلاة والسلام علی سید الرسل وخاتم الانبیاء اما بعد فاعوذ باللہ السمیع العلیم من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم یا ایہا الذین آمنوا اذا نودی للصلاة من یوم الجمعة فاسعوا الی ذکر اللہ وذروا البیع۔ محترم مکرم سامعین کرام، کافی دن ہو گئے نے تسی مسجداں دے آداب اور اس تو بعد جمعے دے آداب سماعت فرما رہے ہو۔ بس جمعۃ المبارک دے واسطے چند چیزاں میں تواڈے سامنے عرض کر کے بات نو ختم کرنی ہے۔ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم نے اس جمعے دی اہمیت نو لوگاں دے اندر بہت زیادہ اجاگر کیتا ہے، اور یہ بھی تسی سماعت فرما لیا ہے کہ جمعے دا دن ہر دن تو ہی افضل اللہ دے نبی نے فرمایا ہے۔ ساری کمی اتنے آ کے واقع ہوئی ہے کہ اسی سوچتے ہیں کہ جمعے دے وچ آخری رکعت سانوں مل گئی تے ساڈا ثواب پورا ہو گیا۔ یہ کوئی شک نہیں، حدیث ہے یہ بارے، لیکن وہ الفاظ یہ نے حدیث پاک دے اندر کہ اللہ دے پاک پیغمبر نے فرمایا کہ جڑے بندے نے جمعے دی یا عام نماز کوئی وہ آخری رکعت بھی پا لی، تے بعض دے اندر تے تشہد دا ذکر بھی ہے کہ آخری رکعت بھی پا لی تے فرمایا کہ انہوں جماعت مل گئی، وہ دی نماز جڑی ہے جماعت نال ہوئی ہے، انہوں جمعے دا ثواب نہیں۔ جڑی اساں ذہن بنا کے بیٹھے ہیں سارے جنے ہی کہ اسی جمعہ پڑھتے ہیں تو ثواب کداں نہیں ملے گا؟ ثواب ادا ہی نہیں ملے گا جداں کہ اللہ دے پاک پیغمبر صلی اللہ علیہ وسلم نے اس تو منع کرتا ہے۔ میں صرف تمہیں جڑیاں چیزاں میں بیان کر چکیا انہیں دنوں وہ مختصر جہا تمہیں دسنا ہے۔ ایک تے اسی جمعے دا ثواب لین واسطے ساڈے واسطے ضروری ہے کہ اسی امام خطیب دے ممبر تو بیٹھنے تو پہلے آئیے، اور اگر اسی اللہ دے ہاں ہور زیادہ اجر پانا چاہتے ہیں تو پھر وہ اللہ دے پاک پیغمبر نے سانوں ہور مختلف قسم دیا شرائط دسیاں نے۔ وہ خاموش رہ کے بہنا مسجد دے اندر، اللہ دے ذکر اندر مشغول ہونا، نماز پڑھنا، نفل و نوافل پڑھنا، قرآن پاک دی تلاوت کر سکنے ہیں، اور وہ پھر پہلا وقت ہے، دوسرا وقت ہے، تیسرا وقت ہے، وہ اسی تشریف لیا۔ ساڈے اندر مسلمانوں دے اندر ایڈی کمی واقع ہوگی جمعۃ المبارک دی کہ کچھ لوگ تے جمعے دے وچ آخر نماز تے ہوندے آ، اور کچھ لوگ چھڈ ہی دیندے آ کہ چلو کوئی گل نہیں جمعہ ہی ہے، عید پڑھ لاں گے۔ اور ساری بدبختی دا یہ عالم ہے کہ کئی بندے عید تو بھی جاندے ہیں، عید بھی نہیں پڑھتے۔ تو اللہ دے پاک پیغمبر جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ساڈے واسطے واضح فرما دیتا ہے کہ کوئی بندہ اگر وہ جمعہ چھڈدا ہے یا جمعے دے وچوں وہ غفلت کردا ہے تے او دا دل کالا ہونا شروع ہو جاتا ہے۔ کنا کالا ہوندا ہے تانوں تے مینوں بھی پتہ ہے، اسی سنتے بھی آ رہے ہیں علماء کولوں کہ جدوں دل زنگ لودا ہو جاندے نے نا، پھر نیکی دی خواہش ختم ہو جاتی ہے، تمنا ختم ہو جاتی ہے اندروں۔ نیکی کر بھی لو گے، لوکاں نوں دیکھ کے یار روزے آ میں بھی روزہ رکھ لواں، کی آکھن گے لوکی؟ یا نماز لوکی پڑھن دے نے میں مسجد چ نہ جاواں، لوکی کی آکھن گے؟ یار یہ نماز ہی نہیں پڑھدا، روزے چ بھی نہیں پڑھدا۔ وہ نقصان سانوں یہ ہونا ہے کہ ساڈے دل دی میل دی وجہ دے نال سانوں بھورا حلاوت نہیں آنی، نہ روزہ رکھیا
ना ही नमाज पढ़िया। ये दिल का एक कुफर आ जिन्हों आपां जंग कह दिंदे आ कि जिहड़ा अल्लाह दे नाल एक जंग लैके वो बंदे ने उत्ते मैल चढ़वाई है कि मालके कायनात ने उन्होंने मौका दिता है, उन्हें एक जुम्मा छड्डिया, सिर्फ दिल ते नुकता लगा, वो तौबा करदा, अल्लाह ताला उस नुकते नूं धो देंदे, फिर अल्लाह ने उन्होंने होर गुंजाइश दी है, उन्हें दूजा जुम्मा भी छड्ड दिता। मालके कायनात ने उन्होंने होर गुंजाइश दी है, होर मोहलत दी है। अल्लाह ने सिर्फ अद्धा दिल काला किया। अल्लाह कहते कि बंदिया हजे भी मौका है, बंदा बन जा, तौबा कर ले। वो फिर अगे तुरदा है, वो तीजा जुम्मा भी छड्ड दिंदा है। हुण मालके कायनात ने उहदा पूरा दिल ही काला कर दिता है। हुण नेकी दा स्वाद खत्म हो गया, बुराई दा डर खत्म हो गया अंदरों। लेकिन हजे भी अल्लाह के एहसानात एडे ने कि मालके कायनात ने तौबा का दरवाज़ा नहीं बंद किया। तुसी देखो ना, साडा बच्चा आ, असी आवाज़ मारीए कि पुत इधर आ गल सुन, वो ना सुने। असी मुड़ के दूजे दिन आवाज़ मारी कि पुत गल सुन, नहीं सुनता। को असी आवाज़ा मारते हैं, हर रोज़ 5 आवाज़ा वजदियां ने अल्लाह की तरफों, हय्या अल सलाह हय्या अल फलाह दियां, असी नहीं सुनते। जुमे की आवाज़ आती है, असी नहीं सुनते। जो असी इनकार दर इनकार किए जाने, साडे वास्ते सगा बेटा हुंदा है, असी उहदे नाल बोलना छड्ड दिंदे। असी पुत्त तेनों कल बुलाया नहीं बोलिया, परसों बुलाया नहीं बोलिया, चौथ बुलाया नहीं बोलिया, उस तो पहले बुलाया नहीं बोलिया, तो लिहाजा मैं नहीं तेरे इन्हूं बुलाउणा ही नहीं। मैं ते मालके कायनात ने एहसान किड्डा कीता है। मेरे अल्लाह ने कहा तू चुप करके आके तौबा कर लै। तू लख गुनाह करके भी आया, किन्ने गुनाह करके, इन्ने गुनाह करके कि अन्नान समाई वल अर्द। सोने पाक पैगंबर ने फरमाया कि दुनिया तो लैके आसमान के किनारियां तक पूरी दुनिया तेरे गुनाहां नाल भर गई है। सच्चे मन नाल आके तां भी तौबा कर ले, मैं रब्बुल आलमीन बख्शण वास्ते तैयार हाँ। उहदियां रहमतां बेशुमार आ। साडा दिल काला हो गया, साडा मन काला हो गया, असी गुनाहां दियां पंडां चुक चुक के थक गए, असी थल्ले रख दित्तियां, इन्ना भरियां कि जमीन आसमान का खला असी पुर कर दिता। सुम्मा इस्तगफरतनी, अल्लाह कहते ने फिर तू मेरे को इस्तगफार करदा है, गफरतु लका, बंदे मैं तेनों वो भी माफ़ कर दूँ। होर अल्लाह को की चाहते हैं? मेरे दोस्तों, जुमा इज्जत का हामल आ, नमाज़ां इज्जत दियां हामल ने। रब्बुल आलमीन ने बुलाया, वो अल्लाह चाहे तुहाडे कोलों नाम अपना कढ़वाना चाहे कढ़वा नहीं सकता, वो लिए औखी गल है कोई नहीं। अल्लाह ने हमेशा इंसानों के उत्ते जोर जबरदस्ती करके, जिदा साडे मुताहत कोई होवे ना गल ना मन्ने तो भन पासे दईए ओहदे, रब्बुल आलमीन ने इदां नहीं किया। अल्लाह ने अपने अल्लाह होने का सबूत दिता तो वह भी दलील नाल दिता है। साडी अकल के मुताबिक अल्लाह ने सानू थलवी तह ते आके समझाया। अल्लाह ने उत्ते अपने मालक होने की अकल के मुताबिक अल्लाह ने जो अल्लाह नू बेशुमार अल्लाह के सामने नसीहत सन जिहड़ियां अल्लाह सानू कर सकते सन, नहीं अल्लाह ने सानू इंसानां दे लेवल ते आके थले आके उत्थे कुरान पाक सानू नाज़िल कीता है। कलाम सोने रब दा, लेकिन गुफ्तगू इंसान के मुताबिक अल्लाह ने की है, जिहड़ी साडी अकल साडा फहम समझ सके। अल्लाह ने सारा कुछ सानू दे दिता है। हुण असी अपने मन दे खट्टे हो गए हाँ, असी अल्लाह दे सामने जाते ही नहीं, और अगर जाने तो मैला मन लैके जाने। अल्लाह रब्बुल आलमीन दे सामने मैले मन अल्लाह नू नहीं चाहिए। वो मैला मन तो करिए असी एक दूजे दे नाल कर लीए तो सानू शायद ना पता लगता है, कई बार हो सकता किसी को पता भी लग जाए वो नखरे की वजह तो, अंदाज की वजह तो, पर रब्बुल आलमीन दे सामने मैला मन नहीं चलता। क्यों? ओ मालके कायनात दा कैमरा लतीफुन
बिल्कुल बरीक बीन है मालक। और मालक किड्डा बरीक बीन है कि साडे दिल च जो कुछ आउंदा है वो मालक कायनात नूं पता है। इस करके मेरे दोस्तों, जुमे की अहमीयत यह है, ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਖਤੀਬ ਦੇ इमाम ਦੇ मिंबर तो बैठण तो बाद आया, ਉਹਦੇ वास्ते अल्लाह ਦੇ भेजे हुए फरिश्ते बार बार ਆਪਾਂ ਇਹ ਗੱਲ कर रहे हैं, नमाज़ां पढ़िए घर दे अंदर तो कितना अजर है, एक नमाज का अजर। मसीते आके जमात नाल पढ़ लईए 27 नमाज़ां का अजर है। तो फिर वो घर जिहड़ी पढ़ी है वो वईद का हिस्सा है। सोहणे नबी ने फरमाया मेरा दिल चाहता उन्हां दे घरां नूं अग ला देवां, वो वईद का हिस्सा है। तो जिहड़ी मस्जिद च आके पढ़ी है असल नमाज वो है। और इहदे नाल नमाज दे नाल अल्लाह चाहते ने जे तू पढ़नी मेरे वास्ते है, दिल तेरा मेरे नाल होवे। फिर अगली गल यह है कि जुम्मे दे विच खतीब जदों खुतबा दिंदा है उदों असी सफ नाल नहीं खेल सकते, उदों असी अपने पैरों दीयां नौंदरां नाल नहीं खेल सकते, अपने वालां नाल दाढ़ी नाल नहीं खेल सकते, अपने कपड़ियां की सैटिंग नाल नहीं खेल सकते, असी किसी शै नाल तवज्जो नहीं कर सकते। और मुकम्मल तौर पर असी पूरी तवज्जो नाल इमाम साहब नूं सुनना जिहड़े खुतबा दे रहे हैं। दो चीज़ां हो गई। तीसरी चीज़ ये हो गई कि जुम्मे वाले दिन असी गुसल भी करना है, असी जिन्ने हो सकता अच्छे कपड़े भी पहनने हैं, खुशबू भी लगानी है, ये सोहणे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत है। और फिर ये है कि अल्लाह दे पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इमाम दे करीब होकर बैठने का हुक्म दिता है। दूर होकर ना बैठिया करो, जिन्ना नज़दीक होकर बैठ सकोगे। इनू आप इदा तोल लीए अगर कि सोहणे नबी दे हुक्म ते जिहड़ा बंदा जिन्ना ज़्यादा अमल करेगा उन्ना ज़्यादा अजर मिलेगा, यानी जिन्ना ज़्यादा करीब होकर बैठोगे उन्ना ज़्यादा अजर तुहानू मिलेगा। फिर यह है कि कई बंदे जिहड़े है ना वो जुम्मा पढ़ते हैं क्योंकि इमाम नाल सवाल किया जा सकता है। एक सहाबी आया आके उन्हें इमाम अगर कोई हरकत करे ना वो वास्ते जायज़ है। मिसाल तुहानू मैं दे रहा, हरकत तो मुराद गलत हरकत नहीं, मतलब कोई भी काम अगर इमाम चाहे, किसी के सलाम का जवाब देना चाहे वो दे सकता, मिंबर ते खलोता, अगर किसी को कोई काम कहना चाहे वो कह सकता है। मैं तुहानू इहदियां मिसालां एक छोटी मोटियां दिना। अल्लाह दे पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे कोल एक सहाबी आया मस्जिद के अंदर, उन्हें आके अर्ज की अल्लाह के नबी जी माल हलाक हो गया, लोग प्यास भुखे नाल मर गए, तो तुसीं बारिश वास्ते दुआ करो। सोहणे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मिंबर ते खलोते ही दुआ फरमाती। ठीक है। इस तरह ही हज़रत हसन हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु मस्जिद के अंदर तशरीफ ले आए, सोहणे पाक पैगंबर खुतबा दे रहे सन, दोने नवासे तशरीफ ले आए, इन्होंने वो जुबे पाए सन। तो जिस तरह ही मस्जिद के अंदर आए तो देखा कि इन्हों के पैर अटके तो वो गिर गए। सोहणे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिंबर तो उतरे, जाके उन्होंने उठा लिया। तो ये भी इमाम और खतीब अपनी मर्जी नाल अगर कोई काम करदा है, असीं ये नहीं कह सकते कि भाई उन्हें क्यों किया है। उलमा दा कदर और उलमा दी इज्जत इन्नी ज़्यादा है कि एक बंदा सही मुत्तकी आदमी सारी रात इबादत करे, सारी रात अल्लाह की इबादत करता है, तो ये जड़ा आलिम आदमी है अल्लाह के दीन नूं समझण वाला, वो बंदा सारी रात सौ के गुजार दे। तो आलम जड़ा आलिम आदमी है ओदी सौण दी सिर्फ नींदर पूरी करना, और एक जाहिद आदमी सारी रात इबादत करता है, ओदा आलिम आदमी दा सोना उहदे नालों अफजल है। ऐ कदर है सोने नबी दा वारिस होण दी। अल्लाह दे नबी ने की फरमाया, अल उलमाओ वरासतुल अंबिया, उलमा अंबिया दे वारिस ने।
ਐਵੇਂ ਕਿਵੇਂ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਵੀ ਆਇਆ ਆਲਮ ਨੂੰ ਫੜੀ ਗੱਲ ਕੀਤੀ, ਮੌਲਵੀ ਇਦਾਂ ਕਰਦੇ, ਮੌਲਵੀ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ, ਐਵੇਂ ਨਹੀਂ। ਸੋਹਣੇ ਨਬੀ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ ਨੇ ਇਸ ਤੋਂ ਮਨਾ ਫਰਮਾਇਆ ਕਿ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਦੀਨ ਵੀ ਇਸ ਕਰਕੇ ਸਿੱਖਦਾ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਕਿਸੇ ਉਲਮਾ ਨਾਲ ਬਹਿਸ ਕਰਨੀ ਹੈ, ਸੋਹਣੇ ਨਬੀ ਨੇ ਇਸ ਤੋਂ ਮਨਾ ਫਰਮਾਇਆ। ਆਹ ਜ਼ੇਨ ਰੱਖ ਕੇ ਕਿ ਮੇਰੇ ਕੋਲ ਜਿਹੜੀ ਹਦੀਸ ਹੈ ਮੈਂ ਤੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਗੱਲ ਕਰਕੇ ਮੌਲਵੀ ਦੀ ਲਾਫਾ ਕਰ ਦੇਣੀ। ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਹਦੀਸ ਹੈ, ਸੋਹਣੇ ਨਬੀ ਦਾ ਫਰਮਾਨ ਹੈ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਸਹੀ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਤੁਸੀਂ ਆਲਿਮ ਨੂੰ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ ਤੇ ਇੱਜ਼ਤ ਨਾਲ ਤੇ ਅਦਬ ਨਾਲ ਇਹਤਰਾਮ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ। ਇਹ ਸੋਚ ਕੇ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ ਕਿ ਵਾਰਿਸ ਕਿਹਦਾ ਹੈ, ਮਦੀਨੇ ਵਾਲੀ ਸਰਕਾਰ ਦਾ ਵਾਰਿਸ ਆ। ਇਸ ਕਰਕੇ ਮੇਰੇ ਦੋਸਤੋ, ਅਗਰ ਕੋਈ ਗੱਲ ਜੁਮੇ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਰਹਿ ਗਈ ਹੋਏ, ਜੁਮੇ ਵਾਲੇ ਦਿਨ ਸੁਰਮਾ ਲਗਾਉਣਾ, ਖੁਸ਼ਬੂ ਲਗਾਉਣਾ, ਤੇਲ ਲਗਾਉਣਾ, ਕੰਘੀ ਕਰਨਾ ਔਰ ਅੱਛੇ ਕੱਪੜੇ ਪਹਿਨਣਾ, ਮਸਜਿਦ ਦੇ ਅੰਦਰ ਟਾਈਮ ਨਾਲ ਜਾਣਾ, ਇਮਾਮ ਦੇ ਕਰੀਬ ਹੋ ਕੇ ਬੈਠਣਾ, ਇਮਾਮ ਦੀ ਬਾਤਾਂ ਨੂੰ ਗੌਰ ਨਾਲ ਸਮਾਤ ਫਰਮਾਣਾ, ਕਿਸੇ ਨਾਲ ਗੱਲ ਨਾ ਕਰਨਾ, ਬਾਤ ਨਾ ਕਰਨਾ, ਕਿਸੇ ਦੀ ਗੱਲ ਦਾ ਜਵਾਬ ਨਾ ਦੇਣਾ, ਔਰ ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਸਾਡੇ ਇਸਲਾਮ 'ਚ ਸ਼ਾਮਲ ਨੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਵੀ ਮਸਜਿਦ ਦੇ ਅੰਦਰ ਤਸ਼ਰੀਫ ਲਿਆਉਂਦੇ ਹੋ, ਲਿਆ ਕੇ ਬੜੇ ਅਦਬ ਇਹਤਰਾਮ ਨਾਲ ਬੈਠਿਆ ਕਰੋ, ਆਪਣੀ ਦੁਨਿਆਵੀ ਗੁਫ਼ਤਗੂਆਂ ਬਾਹਰ ਛੱਡ ਆਇਆ ਕਰੋ, ਸੋਚਿਆ ਕਰੋ ਵੀ ਅੱਲਾ ਨਾਲ ਚਾਰ ਗੱਲਾਂ ਕਰਨ ਚੱਲੇ ਆ, ਇਹ ਟਾਈਮ ਸਿਰਫ ਅੱਲਾ ਦੀ ਇਮਾਨਤ ਆ। ਇਹ ਜਿਵੇਂ ਇਤਕਾਫ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਮਸਜਿਦ 'ਚ ਬਹਿ ਕੇ ਕੋਈ ਗੈਰ ਸ਼ਰਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਕੋਈ ਗਲਤ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਉਹ ਖਾਮੋਸ਼ ਰਹਿੰਦਾ, ਆਪਣੇ ਖੈਮੇ 'ਚ ਰਹਿੰਦਾ। ਇੱਦਾਂ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਮਸਜਿਦ 'ਚ ਆਓ, ਆਪਣੇ ਕੰਮ ਨਾਲ ਕੰਮ ਰੱਖੋ, ਤੁਹਾਡਾ ਕੰਮ ਸਿਰਫ ਅੱਲਾ ਦੀ ਇਬਾਦਤ ਕਰਨ ਆਏ ਆ, ਇਬਾਦਤ ਕਰੋ। ਅੱਲਾ ਕੋਲੋਂ ਦੁਆ ਹੈ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਸਾਨੂੰ ਜੁਮੇ ਦੀ ਅਹਿਮੀਅਤ ਨੂੰ ਸਮਝਣ ਦੀ ਤੌਫੀਕ ਅਤਾ ਫਰਮਾਏ, ਔਰ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਸਾਨੂੰ ਜੁਮੇ ਦੇ ਅੰਦਰ ਟਾਈਮ ਨਾਲ ਮਸਜਿਦ ਦੇ ਅੰਦਰ ਆਉਣ ਦੀ ਤਸ਼ਰੀਫ ਲਿਆਉਣ ਦੀ ਤੌਫੀਕ ਅਤਾ ਫਰਮਾਏ। ਯਕੀਨ ਕਰੋ ਮਸਜਿਦਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਬਹੁਤ ਘੱਟ ਐਸਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ 4-5 ਬੰਦਿਆਂ ਤੋਂ ਵੱਧ ਕੋਈ ਬੰਦਾ ਹੋਵੇ। ਇੰਨੇ ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਆਪਾਂ ਇਹ ਬਾਰ-ਬਾਰ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰੀ ਜਾ ਰਿਹਾ, ਤੁਸੀਂ ਸਮਾਤ ਵੀ ਫਰਮਾਈ ਜਾ ਰਹੇ ਹੋ। ਅੱਜ ਦੇਖਦੇ ਹਾਂ, ਅੱਲਾ ਖੈਰ ਰੱਖੇ, ਜੁਮਾ ਵੀ ਹੈ, ਕਿੰਨੇ ਕੁ ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹ ਜੁਮੇ ਦੀ ਦੂਸਰੀ ਅਜ਼ਾਨ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤਸ਼ਰੀਫ ਲਿਆਉਂਦੇ ਆ। ਅੱਲਾ ਕੋਲੋਂ ਦੁਆ ਹੈ ਅੱਲਾ ਅਮਲ ਦੀ ਤੌਫੀਕ ਅਤਾ ਫਰਮਾਏ।